गुरुर्साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय। चराचरीम वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, बेटे जकडून साधू संत, माता पिता, याडी भेने कती आशीर्वाद लेतानी कार्यक्रमेन सुरुवात करा, जेणेकरून आजेरो जे कार्यक्रम हमारे नितीन राठोडेन चिरंजीव आणि एर पाचवीर निमित्तेती कार्यक्रम लेम आवछ। वोनो कार्यक्रमेन सहकार्य करेवाळ भक्कम काही हमारा कवी, हमारा नरहरी महाराज, ज्ञानेश्वर महाराज गुळखंड, वसे दादी काही महाराज आयेवाळ छ। कोनी काही आपणेन जतरी संधी मळी वतरा बोलेर छ, कार्यक्रम समाप्त करेर। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पेली तो विनंती रे तोन सेवा। वा वा। चरणेम चेतना। पेली विनंती रे तोन। चरणेम चेतना। रात दनेरी विनंती तोन सेवा। वा वा। रखले सलाओ। चारी वडीन प्रकोट पांडो। वा वा। वची वचा मूर्ती तमारे। रात दनेरी विनंती तोन। वा वा। सारे गावडी हरी। आहो, खरोखर जगद्गुरु सेवालाल महाराज, ए समाज अनाडी छ, या अनाडी समाजेन वाट वतारो काम तारो छ। करतानी भायारी मुरली कानेम वाज, भारी मीठो आवाज। हा। भायारी मुरली कानेम वाज, भारी मीठो आवाज। वा वा। चाल सुनील। भायारी मुरली कानेम वाज, भारी। ए कुके ना कु मुरलीरी गोरी। माया मोहेरो बंधन तोडी। सत्संगेरे नांदेम वाज भारी। ए भायारी मुरली कानेम। आहो, करतानी चालू विषय पर हमारे सुभाष काका एनु सामुती 51 रुपया झिलकरीन आणि 51 रुपया हमार नंगारा करीन असे तरेर देणगी मळीच, देणगी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भायारी मुरली कानेम वाज भारी। ए भायारी मुरली कानेम। ए कुके ना कु मुरलीरी गोडी। मोहेर बंधन तोडी, भायारी मुरली कानेम वाज, भारी मिठो आवाज। भायार मुरली म्हणजे काई? ई बापूरो जो नंगारा वाजरो छ, जते ताणी नंगारा वाजरो छ, वते ताणी बापूर मुरली जीवत छ। हानू समजेरो। हा। कोनी काई? हा। करण के दिने, ए भाया चलेगो मुरली चलेगी। वाह भाई वाह, भाई वाह। भूल वेगी याद नानी न वेगी। अरे भाई। सतसंगेर नांदीम वाज भारी। ए भायारी मुरली का। ए केरो प्रकाश संत मेळेमा। वाह, वाह, वाह। रस आनंद सदा मेळेमा। अरे भाई रे। पंचेर नांदीम वाज भारी। वाह, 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 वाह। ओहो, भाया चलेगो, मुरली चलेगी, हानू छेनी। अरे सेवादास महाराज आज भी जीवतो छ। कोनी काई? कत छ? जत भाव तित देव। हा। संताची या वाणी आचरणे विना पाहिले का कोणी। देव काय अतरा सोपा छेनी महाराज। हा। करण के दिने, पहली सेवा फिर भगवान, बाबा सिकोया छो ज्ञान। पहली सेवा फिर भगवान, बाबा सिकोया छो ज्ञान। वाह, वाह। बाबा। आहो। अबाल बाबूराव केलागो, कत छ भगवान? पहिली सेवा, फिर भगवान। बाबा सिकोया छो ज्ञान। अरे सेवा करिया, सेवा करिया, नानक्या मोठेर सेवा, दीन दुबळेर सेवा, जना भगवंत हजर होछ, अतरा सोपा छेनी। हा। करण के दिने, पहली सेवा फिर भगवान, बाबा सिकोया छो ज्ञान, पहली। वाह, वाह। पिसा पर तो किदो भरोसो, करताणी धोखा खादो। वाह भाई वाह, भाई वाह। चोर लागे अंग पाच, माया कर नाकी छीदो, पहली सेवा फिर भगवान, बाबा। वाह, वाह। पिसा पर तो किदो भरोसो, करताणी धोखा खादो। चोर लागे अंग पाचा, माया कर नाकी छीदो, पहली सेवा फिर भगवान। वाह, वाह। आहो, पिसा पिसा करताणी, पिसा सारू कैक लोक फस गए। कोनी काई? देखो नी हमार सुनील महाराज। अब या तो पिसा मळरे कोनी करन ढोलकीच बजायेर बंद कर मेलो। बराबर छे नी महाराज। हा। करण के दिने। हा, चालेल, चालेल, वर काई छेनी। कतराक परिवार बिगाडो, कतराक मुंडी मोडो। ए वाह भाई वाह, भाई वाह। पिसा पिसा करताणी घणे लोकुन छोडो पेले। ए, कतराक परिवार बिगाडो, कतराक मुंडी मोडो। पिसा पिसा करताणी घणे लोकुन छोडो रा। वाह, वाह। हो, हो। अरे पिसा सारू हमारच गावडी, हमारच मनक्या हमार गावडी येच नाके। हा। महाराज, हा। 4 वाजे ताणी गावडी लेन उभो रो म। हा। गावडीच बकेनी। हमार देवीदास महाराज सरी काय महाराज, 500 रुपया दे केलागो, तार गावडीच बक जावच। हा। देखो, पिसा सारू हम लबाड बोलेल न घे। आज निसर्गेरो जे बदल वेरो छ, आपण बदल गे करन निसर्ग बदलरो छ। कोनी काय? करन के दिने, पहिली आगर सेवा करतो, भगवानेन भातो। तारे घरेमा बेटो बेटो, तारो मनोरथ रेतो। वा, वा। पेली आगर सेवा करतो, भगवानेन भातो। तारे घरेमा बेटो बेटो, तारो मनोरथ रेतो रा। वा, वा। वा, वा। ओहो, करतानी हमारे चालू विषय पर, हमारो सचिन राठोड, हमारो नानक्या भाई, ये छोरारो मोटो बापू, एनु सामती आणि पोलीस रेताणी, अबु कत छ काई न, पण फोने देमेलो छ आपणेन 100 रुपया। कोनी काई? करतानी ओनु सामती 100 रुपया दे माव धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन के दिने, मन तारे रंगेमा रंगा द रे मारो कृष्ण कन्हैया। मन तारे रंगेमा रंगा द रे मारो कृष्ण कन्हैया। तारे रंगेमा रंगा द रे। तारे रंगेमा रंगा द रे मारो कृष्ण कन्हैया। वा, वा, वा। लालीन रंगाऊ मा, पीळीन रंगाऊ। हरीन रंगाऊ, वजी धोळीन रंगाऊ। अरे भाई रे। मन तारे रंगेमा रंगा द रे मारो। वा, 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 मन तारे रंगेमा रंगा द रे मारो कृष्ण कन्हैया। ए लालीन रंगाऊ, वजी पीळीन रंगाऊ। धोळीन रंगाऊ, वजी काळीन रंगाऊ। मन तारे रंगेमा रंगा द रे। वा, वा, वा। हो, हो, मन तारे रंगेमा रंगा द रे मारो कृष्ण कन्हैया। ए सेवा भाया, मन तारे बासरीर आवाजेम भेळ द, तारे प्रपंच म्हणजे हाई जे परमार्थ छ, ओरमाई भेळ द। करतानी के लागे? हा। भेळ द रे तारो बासरीरो रंग। अरे भाई रे। सगळा खोळेम गवळ्या वेगी गुंग। हा, हा, हा। वसे तारे रंगेमा रंगा द रे। मन तारे रंगेमा रंगा द। हो, हो। हमारे, हा, हा, नुरा नाईक आडे, रेवाळ वाटूर तांडा। ये छोरारो पळ नाना, देखो हो। हा, ओनु सामती 21 रुपया दे माव धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भेळ द रे तारो बासरीरो रंग। करतानी साधु संतेर बोल, अरे जे साधु संत बोल केतानी चलेगे, वो आज अमर वेगे छ, अमर वेगे। साधु संत लखे पुराण। साधु संत लखे पुराण। लखे पुराण, विना सारो कण कण। कोनी काई? आज जत देखा वत विनाश दिखारोच महाराज। हा। कोनी काई? साधु संत लार केताणी चलेगे। आपण वो टाइमेन कई लोक सगळो वो टाइमेन खोटो समझे, पण वो वात आज आमलेम आरी छ, करताणेन हमेन खरी लागरी छ। साधु संत लखे पुराण। आहो, ये पृथ्वी तले दया करेवाळो फक्त मनख्या छ। कोनी काई महाराज? हा। दया करेवाळो फक्त मनख्या छ, पण संत के लागे, दया कोनी आव मानवेन। हा। साधु संत लखे पुराण। हा। कोनी काई? जात पात नेम भुला जाय। वा, वा, वा। संसारेर दोष वलाय। दया कोनी लाग मानवे। साधु संत लखे अन्यायरो जोर वाढ जाय। कोनी काई? दया कोनी आव मानवेन, भजन वेजाय भायारो बंद। काई काई जाग भायारो बंद, भजन चालरोच कोनी महाराज। काई काई नंगारा उंदे पडगे, काई केन आदोई खारी छ। ओ संतेर बोल छ, आपण काई छेनी। करण के लागे, बदल जाय निसर्गेरो नेमा। आतरा बोलतानी हमार बापू बोलेवाळ छ भजन करी, तो आपणो काई छेनी करण के दिने, येने एर नंतर हमारो ज्ञानेश्वर महाराज गुळखंड तांडा, एर नंबर ये, जगद्गुरु सेवालाल महाराज।